ड्राइवर साहब ड्राइवर साहब तैन करे बियाह भइल आइन का अंदाजा रह कि गाड़ी खराब बा एकर इंजन की चालू बा तनकर मेहरारू लगली कहे हां जी चेक करत रहले इंजन कि का कही हाल पियवा के अरे बिना चालू इंजन का पता हां अरे नया नया ड्राइवर हॉर्न में धई धई नया नया ड्राइवर हॉर्न में धई धई चाबता नया नया ड्राइवर हॉर्न में धई धई नया नया ड्राइवर हॉर्न में धई धई चाबता तालुक हॉर्न के तारे छोड़ दे लेकिन हमनी के गणेश भगवान के दरबार में चले के बाद बा कहे के बाद का कि गौरी के गणेश का शुभ जन्म में बुलाई ले गौरी के गणेश के सुमित्रा में बुलाई ले गौरी के गणेश का शुभ जन्म में बुलाई ले गौरी के गणेश के सुमित्रा में बुलाई ले चूहा के सवारी बाबा चूहा के सवारी कइके सभा में बोलाई जुआ के सवारी लेके बुलाई ले चूहा के सवारी कइके सभा में बोलाई जुआ के सवारी कोई के सामने बुलाई ले परना जानी सब कहे भरदानी ना कुर्ता ना धोती सर बहे गंगा पानी प्रिय तार गाजा हो प्रिय तार गाजा और बे पतिया हो डमडम कामर रूप जाले ले नाथ मरना धानी सब कहे भरदानी ना कुर्ता ना धोती सर बहे गंगा पानी प्रिय तार गाजा हो प्रिय तार गाजा और बे पतिया हो डमडम कामर रूप जाले ले चूहे सवारी कोई के सामने बुलाई ले चूहे सवारी कोई के सामने बुलाई हाँ देखिए इंसान अपने कर्म से महान होता है होता है संहत अगर गवैया लोग के कीजिएगा हमरा साथे हाँ तो हम इंजीनियर बने के थोड़े पता है ना ताल कैसे बजावल जाला हारमोनियम कैसे बजावल जाला जाला गीत कैसे गावल जाला जाला यह लोग बताई हाँ अब बाजा वाला भैया लोग के साथ रहबो हाँ जी चोप ढोई के सिखा दी तो जे जैसा संहत में रहला संहत के इंसान से हाँ प्रभाव पड़ेला पड़ेला देखिए गणेश भगवान के संघात में उनकर सवारी मूसा हाँ तो गणेश जी को लोग पूछते हैं कि नहीं हाँ और उनका जोड़े जोड़े उनका मुसबो को लोग पूछ देवेला हाँ अच्छा देखिए संघात से तनका हटा दीजिए हटा दीजिए वही मूसा हाँ गणेश भगवान के संघात छोड़ के हाँ आ कोनो किसान के खेत में अगर पकड़ा जाओ हाँ जी यही धन पटनी में तो ओकरा लोग अगरबत्ती दिखाएगा ना जी ना उनका लड्डू चढ़ाएगा ना उनका अगर बियल में घुस गए तो पानी पटा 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 आ जैसा है निकली तो एक हाथ गर्दन एक हाथ लंगरी मैं पचनी कव्वाली संघत के ही प्रभाव है हाँ जे जैसे संघत में रहेला हाँ। एक घड़ी सबसे संघत प्रभाव के करबा के कर धुल कौगा पाटी जी उ लोग के को बूटी अलग हाँ आ उम्र देखबो कैसन कैसन 12 साल 14 साल 18 साल 20 के नीचे ले वाह बल चल ना तू पिए ना खाली लाइट बता दी हथनी चुके डिब्बा में हाँ 200 की कितना में देवेला रे 200 पीता है जी तू भी जी अच्छा बिहार में एक घड़ी ढलकौआ हल्ला कैले बा ढुलकौआ कोटा हाँ कुछ दिन पहले झमरुआ हल्ला कैले रहे हाँ बिहार में कोई चीज की अगर प्रमोशन हुआ तो ओकर नाम है दारू हाँ जी कौन दारू
इंग्लिश ना तब अब फ्रूटी ना तब चुआट पहला का नाम जान तो का नाम रहे का ओकर नाम रहे रंथी एक्सप्रेस जी 6 महीना पीजिए आ लगले रंथी पर लेट जाइए जी दूसरा नाम पियक्कर लोग मिल के ओकर नाम बदल देले राजीव जी ओकरा बाद रंथी एक्सप्रेस ओकर नाम द दिया झमरुआ 4 गिलास मारे झमड़ देले तार के पेड़ बुझा केरा के पेड़ मारा धक्का डॉक्टर साहब हाथ में 3 महीना ला बैंडेज लपेट देले कि या बेटा 3 महीना तो ऐसे ही रह कहले कि इहो नाम ठीक ना ओकरा बाद नाम धल मुंह फोड़बा जी 4 गिलास मारिए आ मुंहे कमरे नाक मुंह टेढ़ करके उठ जाइए कहले कि इहो नाम ठीक ना ओकरा बाद नाम दिलो स्विच ऑफ मोबाइल स्विच ऑफ हो जाए तो चार्ज में लगा दे आ कहीं देह स्विच जहिया ऑफ हो जाए फिर खुलबो ना करे खुले को उपाय ना एकदम ना एक घड़ी ओकर नाम धइले वाला CN जी आप फॉर्च्यूनर से चलिए चाहे स्कॉर्पियो से जाइए आई 3 चक्का जो CNG है आप विद्युपुर में रहिएगा और पहुंचल लगा जरुआ में जरुआ में जाके 3 चक्का ऊपर कैले 3 चक्का ऊपर है आदमी नीचे यही फर्क है आइए बबुआ भैया ए बाबा का हो अरे कदम बताया बंदा चार भूजता रिद्धि सीधी संग लेके सभा में आई चूल्हा के सवारी कोई के सभा में आई चूहा के सवारी कोई के सवारी कोई के सभा में आई अब लास्ट में होने के दुल्हन में गणेश भगवान के मुकेश जी तनका जाके ले जाई काम रहुए से हो हाँ।